शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। अरे ओ बाबा जी। गुरुजी। चेला जी। कन्या की आवाज है कोई। देख का। तू बैठे थे झोपड़ी में, देखा हूँ। ठीक सै। हाँ। कौन है? दिखाई नहीं दे रही? लड़की हूँ। वो तो मैं देख ली, तू ताऊं बढ़िया। पर न्यू बता, आड़े के लेण आई है? एड़े मैं आपने उठाण आई हूँ। उठाण आई है? हाँ, हमारी चंद किरण की आंखों में धुआं बढ़ रहा है। अच्छा, धुएं का? हाँ। इसका धुएं का? मैं न्यू कह रही बाबा जी, तुम यहाँ से चलते बनो जल्दी से। चंद किरण की तो देखी जाएगी, तेरे तो आंख्यां में ना बढ़ रो ना? ना, मेरे ना बढ़ रो। अच्छा। मैं चंद किरण की बांदी हूँ। बांदी? बस चेला जी। हाँ। बांदी इतने जोर की तो चंद किरण कितने जोर की होवे। हाँ, देख ले। चंद किरण ने तू राख, मैं तो बांदी का ही ऊपर मरो बैठे हूँ। सुन बावली, इस धूणे में, इसके धुएं में इतनी जड़ी बूटी मिला रखी है, उसकी तेरी राजकुमारी की आंख ठीक हो जाएंगी इसने। हमें आंख ठीक ना करनी, तुम यहाँ से चलते बनो जल्दी से। सुन मेरी बात। सुना। अब धमका रही है तो। हाँ, छो भी आ जाएगा इस बाबा ने। अच्छा। धूणा नहीं उठेगा। के हो जाएगा फिर? के हो जाएगा? हाँ। तने साधु का क्रोध, एक ही सा मंत्र मारूंगा, गधी बना दूंगा एक में ही। अच्छा। हाँ। मैं न्यू कह रही बाबा जी, ज्यादा बकवास मत कर और तू धूणा उठा और यहाँ से चलता बन। धूणा नहीं उठे। ना उठे? ना। और कुछ, और कुछ ठा देंगे। मैं तो ओरिजिनल बाबा जी हूँ। ओरिजिनल आ रही है। सोटे वाले बाबा जी। सोटे वाले? हाँ। यो कहीं और जाके दिखाइयो सोटा, यहाँ से उठ जाओ। तुझे ही दिखाऊंगा और तेरी रानी ने दिखाऊंगा। मुझे ना देखना बिल्कुल भी। ना देखना। सोटे वाले बाबा जी, मैं चिमटे वाला बाबा। अरे जब इसका सोटा उठ गया। तुम्हारा सोटा चिमटा कहीं और दिखा लो, जाओ। तन्ने दिखाऊं, सुन तो सही। एक को सोटा उठ गो, मेरो चिमटा उठ गो, फिर पटापट ही है बस, सुन। अच्छा। ठा नी सकते। किते और कर ले जा। ना। अपनी रानी चंद किरण ने भेज। कोनी भेजू मैं उसने। अरे मेरी बात सुन ले। कह दे। मेरी बात सुन बाबा जी। सुना। हेलो। हो धूणे ने हटा ले ओ बाबा। भाई वाह। यो ऑर्डर राजकुमारी का। जय हो। हेलो। हेलो। चेला जी। हाँ। बांदी गावे जोर का है। मैं बजाऊं भी बड़े जोर का। बजाने को काम मर्दे का होवे। ना, हम बजा दे। अच्छा, तू भी बजावे? मैं भी बजा। मेरी बात सुन। सुना। के पड़ा रहण दे, के ले रहा, मैं तो मारा इश्क बीमारी का। कह दे। पड़ा रहण दे, के ले रहा, मैं मारा इश्क बीमारी का। पड़ा रहण दे, के ले रहा, मैं मारा इश्क बीमारी का। ओ धूणे ने हटा ले ओ बाबा, धूणे ने हटा ले बाबा, ऑर्डर राजकुमारी का। पड़ा रहण दे, के ले रहा, मैं मारा इश्क बीमारी का। पड़ा रहण दे, के ले रहा, मैं मारा इश्क बीमारी का। Hello, hello. और मेरी बात सुनी। सुना। हो महल के स्यामी धूणा ला लिया, ऊत तन्ने के अकल नहीं। और या धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शक्ल नहीं। यो धूणा जब तक ना उठे, देखूं उसकी शक्ल नहीं। दुए मुफ्त में मरना चाहवे। दुए मुफ्त में मरना चाहवे, बेरा ना सरदारी का। बेशक मार लिए पहले पर, पर्दा खोल अटारी का। बेशक मार लिए पहले पर, पर्दा खोल अटारी का। सुना। सुन मेरी बात। के? समझ तो तू भी रही आगी सारी बात। हाथ मत लगा। पर मैं कहना ये चाहता हूँ। क्या? यो जो गुरुजी है ना, हाँ। यो तेरी राजकुमारी ने देखना चाहवे है। देखना चाहवे? दिखा दे तेरे गुण से शैल की शै तेरे। क्यों दिखा दे? एक बार दिखा देगी, के घट जाएगा? एक बार में के खा जाएगो यार, सुन। साबत नहीं घाल जाएगो? ना, ना, दिखा दे। कोनी दिखाऊं? मेरी बात सुन। हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। बाबा जी, मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे बाबा को, तुम जैसे बाबा को अपनी जेब में रखती हूँ। तो सुन मेरी बात। सुना। कि ज्यादा मत बोले, जमा काट देंगे। ओहो। अरे तू कौन सी जेब है तेरी? जेब दिखा, उसने भी साली ने पाड़ देंगे। अच्छा। जेब में भाई रह लेंगे, लेकिन किंतु परंतु कुछ नहीं, धूणा नहीं उठेगा। उठेगा यो। कह अपनी बात। सुन। हाँ। हो तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। जिस कारण मन, जिस कारण धूणा लाया वो स्वाद नहीं अब तक चाखा। जिस कारण धूणा लाया वो स्वाद नहीं अब तक चाखा। मन्ने लगे तू भी आशिक से। मन्ने लगे तू भी आशिक उस चंद किरण में तारी का। गोरा बन के चूसूंगा, गोरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। गोरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। हेलो। ओहो। आखिर हद तक ये तमाम गवाहों और सबूतों से जाहिर होता है, धूणा नहीं हटेगा। अच्छा, हटेगा धूणा। हटेगा धूणा ने, किमे बोल, मुंह तै किमे काढ, नू थोड़ी धूणा हट्या करे। क्यों बोलूं, आज तो सारे बदले हो रहे हैं। देख, तेरे बाबा तै तो कुछ बोल्या ना जाता। सुन, प्यार सी एक बार नू कह दे, "I love you", धूणा हटा ले, हट जाएगा। क्यों कह दूं? तो क्यों हटा लूं, ले नहीं हटाता। क्यों कह दूं, I love you? कह दे ना, जी सा रह जाएगा छोरा का। और इतना चेला का जी सा रह जाएगा। ओहो, चेला तो बांदी पे मर रहा, अर यो देख, चंद किरण पे हमारी तो दोनों एक ही चीज में काम दोनों काट ले। हम तो एक ही थैली का चट्टा बट्टा सा। अच्छा। किंतु दोनों नहीं हटाएंगे। दोनों हैं। दोनों? हाँ। हम भी दोनों ही हैं। अच्छा। तो मेरी बात सुनो, ये लड़ाई बाजी में कुछ नहीं रखा। हाँ। तू भी बाबा का आशीर्वाद लेकर आके और धूणा भी नहीं हटाएंगे। धूणे की भी धुएं में नू हाथ टटोल के नू श्रीमान कर, फिर तेरा भी काम नहीं होगा। चाहिए आशीर्वाद, आप कहीं और जाके दिए जा। अच्छा, कह दिया। हाँ। बड़ी माँ। Hello, hello. और सुन ले मेरी आखिरी बात बाबा जी। कह दे। हो चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे तै सुना दिया। मर के उठेगा बाबा, मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। सुरेश चंद तेरा बास सुरग में। सुरेश चंद तेरा बास सुरग में, बेरा ना मीठी खारी का। गौतम भाटी का।